न्यू सैदाबाद शहर में वापडा जो एसटीओ मुमताज़ मेमण जो पंहिंजी टीम सां गॾु शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गैर क़ानूनी कनेक्शन ख़िलाफ़ ऑपरेशन एसटीओ मुमताज़ मेमण मीडिया खे ॿुधायो आहे त न्यू सैदाबाद शहर में ख़ासि करे आशिक़ अली सिटी में लाइट जी वॾी चोरी आहे, जंहिंजी रिकवरी तमामु घटि हुअण करे लोड शेडिंग जो टाइम पीरियड वधायो वियो आहे। पर असां कोशिश कंदासीं त गैर क़ानूनी कनेक्शन कटे लाइट चोरी कंदड़नि ख़िलाफ़ क़ानूनी FIR दाख़िल कराइणी पई त कंदासीं, जंहिंसां अॻिते शहरियुनि खे लोड शेडिंग में टाइम पीरियड घटि कराए सघूं। हुन चयो त असां वापडा तरफ़ां शहर में ऑपरेशन शुरू करे आशिक़ अली सिटी, मलाह मोहल्ला, सूची मोहल्ला, भडो मोहल्ला ऐं शहर जे केतिरनि ई वार्डनि मां गैर क़ानूनी कनेक्शन कटिया आहिनि।